ତାକୁ ଭଲ ଲାଗିବୁ ମୁଁ ତାକୁ ବୋହୁ କରି ମୋ ଘରକୁ ନେଇ ଆସିବି ଏଠି ତାର କିଛି ଅସୁବିଧା ସେ ହବନି ଥିଲେ ତ ତାକୁ ଆଣିବ ମାନେ ରାତିରେ ମୋ ପାଖରେ ଶୋଇଥିଲା ରାତି ସାରା ତା ଆଖିରେ ଲୁହ ଝରୁଥିଲା ଛୋଟ ଛୁଆକୁ ପରି କହି କହି କାନ୍ଦୁଥିଲା ମୁଁ ଯେତେ ପଚାରିଲି ସେ ଗୋଟେ କଥା କହିଲା ବୋହୁ ସମସ୍ତେ ମତେ ଠକିଦେଲେ ତୁ ତ ଏମିତି କଣ ସବୁ କହୁଛୁ ନାନୀ ଘରେ ଅଛି ତ ଆଉ ସେ ଠିକ ଅଛି ତ गोटे भूल करी बापा माँ को कथा न मानिबा मो पाई अभिशाप पाइटी गला मो सत्य को कहबो से मो पाई खूब कष्ट सही से मते क्षमा कर दब तमे माने समस्ते भलरे रुह खुशी रुह मु केवल तुम मान ठारू नहीं समस्त ठारू दूर को चली जाऊँ अनेक दूर को जोटी मते कहीं पाइबेनी आत्महत्या कर बंचीबी एक नुआ दुनिया रे बंचीबी एक नुआ जीवन रे बंचीबी जो दुनिया रे थिबो ना घृणा ना अविश्वास ना परश्री कातरता